नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सोशल मीडिया म मन कुरैशी के एक फोटो भक्कम वायरल हो रहिस हे। ये फोटो म मन कुरैशी पुलिस के वर्दी म नजर आ रहिस हे अउ ओखर साथ रहिस हे बाहुबली के कालकी, यानी साउथ के जाने माने खलनायक प्रभाकर। तो संगवारी हो, आप मन समझ गे होहू कि मैं हा कौन सा पिक्चर के बारे म बात करत हूँ, रक्षणम पिक्चर। रक्षणम पिक्चर ला लेके लोगन मन म काफ़ी उत्सुकता रहिस हे कि आखिर पिक्चर कब रिलीज होही। तो ये रक्षणम पिक्चर के पहली झलक यूट्यूब म आ गे हे। एखर साथ ही वो जम्मो गोठ बात म विराम लग गे हे, जोन लोगन मन ये जानना चाहत रहिस हे कि आखिर पिक्चर के का कुछ अपडेट हे। तो संगवारी हो, जल्द ही अब ये पिक्चर रिलीज होवइया हे, काबर कि पहली झलक यूट्यूब म आ गे हे। आज ही पिक्चर के बारे म गोठ बात करबो अउ मन कुरैशी का कुछ कहत हे, यहू आप मन ला मैं हा दिखाहूँ। तो संगवारी हो, अब ये चर्चा म विराम लग गे हे, काबर कि पिक्चर के पहली झलक यूट्यूब म रिलीज हो गे हे। एखर संगे संग अब ये संभावना बढ़ गे हे कि ये पिक्चर झटकुन रिलीज हो जाही। तो संगवारी हो, ये पिक्चर ला लेके मन कुरैशी आखिर का कुछ कहत हे, येला आप मन देखव। जय जोहार। जैसे कि आप मन ला पता है कि हर कलाकार के जीवन में कोई पल, कोई फिल्म, कोई प्रोजेक्ट इतना इम्पोर्टेंट और इतना एक्साइटेड रहिथे कि बहुत ज़्यादा इंतज़ार रहिथे वो ओखर पहला झलक देखे के, ओखर पहला व्यू करे के कि फिल्म कैसे है, का है, मैं का करे हूँ, का नहीं करे हूँ। तो मे बी एक फिल्म है, पहली बार आपके ये भाई हा पहली बार हिंदी लैंग्वेज में एक फिल्म करे है, जेखर नाम है रक्षणम। और फिल्म जो प्रोडक्शन हाउस है विजय प्रोडक्शन, फिल्म के डायरेक्टर है देसू विवेक। एक बहुत ही बढ़िया एक एक्शन, हाई लेवल की एक्शन फिल्म बने है जो कि हिंदी लैंग्वेज में है, विथ थ्रिलर, सस्पेंस। और वो फिल्म बहुत बेसब्री से मोला इंतजार रहिस कि मैं ओखर पहला झलक कब देख पाऊँ। तो मोला बताइस कि मोर, जैसे आप मन ला पता है, कल 11 अगस्त है और कल मोर बर्थडे है, और मोर बर्थडे के दिन ओखर पहला झलक आत है। तो मैं बहुत खुश हूँ, मोर बर ये बहुत बड़े गिफ्ट है कि जे फिल्म बर मैं बहुत एक्साइटेड रहे हूँ, वो हिंदी फिल्म के पहला झलक कल आत है। और उम्मीद है आप मन ला बहुत पसंद आही। पहली बार आपके भाई हा पुलिस के कैरेक्टर करे है, जेकर बर मैं आप मन बहुत झन बोलो मोला पुलिस बर, तो पहली बार मैं पुलिस के कैरेक्टर करे हूँ और फिल्म बहुत बढ़िया बने है। ओकर पहला व्यू कल 11 अगस्त को दो यूट्यूब चैनल में आथे, एक तो विजय प्रोडक्शन में 7 बजे सुबह 11 अगस्त को, और एक एसआरके मूवीज में 8 बजे 11 अगस्त को। तो दोनों यूट्यूब चैनल में आथे। मोर बायो में, मोर स्टोरी में भी ओखर लिंक मिल जाही आप मन ला सुबह। और मैं बता नहीं सकूँ, मैं बहुत खुश हूँ कि बहुत अच्छा चीज देखे बर मिलथे। एक हाई लेवल, एक और लेवल अप काम करे हन, एक और लेवल अप ऊपर गए हन हमन। तो आप सब बताओ कि आप मन ला कैसे लगिस, और अच्छा लगिस तो शेयर करहू। मोर बर्थडे गिफ्ट, आप मन के कमेंट, आप मन के लाइक, आप मन के शेयरिंग, यही मोर बर्थडे गिफ्ट है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला बता दूं कि मन कुरैशी की ये पहली हिंदी पिक्चर फिल्म हरे, जोन जल्द ही अब पर्दा म रिलीज होवइया हे। ये पिक्चर साउथ के विजय प्रोडक्शन हाउस के बैनर तले विवेक देशु के निर्देशन म बने हे। और ये पिक्चर की शूटिंग बिलासपुर के अलावा हैदराबाद म होए हे। फिल्म के पहले झलक म आप मन देख सकत हो कि मन कुरैशी पुलिस के रोल म नजर आए हे। वो ह पुलिस के गाड़ी से बाहर निकलथे अउ जब गुंडा मन से ओखर भिड़ंत होथे, त एक्शन सीन शुरू हो जाथे। जबरदस्त ओखर एंट्री हे, फिर कुछ एक्शन सीन दिखाए गे हे। फिल्म म विलन के भूमिका म साउथ के जाने माने खलनायक अउ बाहुबली फेम प्रभाकर हे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मोर चैनल म नवा हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करो, मोर साथ जुड़ो अउ छत्तीसगढ़ के अवइया नवा फिल्म के बारे म मैं भी आप मन ला मैं अपडेट देवत रहूँ। अउ एखर अलावा सोशल मीडिया म हमर छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन आखिर का कुछ कहत हेवे, फिल्म ला लेके का कुछ अपडेट देवत हे, ये बात ला भी आप तक पहुँचाए के मैं हा कोशिश करहूँ। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।